अगर आप भी चाहते हैं कि रंगबाज पासवान का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें। रिकॉर्डिंग बाय सरगम स्टूडियो बोधगया। माजा मार लेल कई पसवनमा के बेटवा के मारियो, माजा मार लेल कई पसवनमा के बेटवा के मारियो। तब फूलल जाता रोजो हमार बेटवा के मारियो, तब फूलल जाता रोजो हमार बेटवा के मारियो। मजा मार लेल कई पसवनमा के बेटवा के मारियो, तब फूलल जाता रोजो हमार बेटवा के मारियो। रुकल है महीना वाला बेटवा के मारियो, डर लगा तो की होई जाई बेटवा के मारियो। पसवनमा के बेटवा के मारियो, माचा मार लेल कई पसवनमा के बेटवा के मारियो। बड़ा रे बेचैन हम तो बानी रे दर्द से, पाला नहीं पारल कबहू ऐसन मरद से, ऐसन माई रे। बड़ा रे बेचैन हम तो बानी रे दर्द से, पाला नहीं पारल कबहू ऐसन मरद से। मन करे खाई इमली जाका लेटवा के मारियो, मन करे खाई इमली जाका लेटवा के मारियो। मजा मार लेल कई पसवनमा के बेटवा के मारियो। रुकल है महीना वाला बेटवा के मारियो। पसवनमा के बेटवा के मारियो। माजा मार लेल कई पसवनमा के बेटवा के मारियो। बेटवा के मारियो। धाई लस जो बनवा मनवा रहल नाही होश में, श्याम आल बेला इंदल रहले पूरा जोश में। माई रे धाई लस जो बनवा मनवा रहल नाही होश में, सिंपू अजय श्याम रहले पूरा जोश में। तचूसी के फुलाई दिहले होठवा के मारियो, तचूसी के फुलाई दिहले होठवा के मारियो। मजा मार लेल कई पसवनमा के बेटवा के मारियो। डर लागो तो की होई जाई बेटवा के मारियो। अच्छा सुनो, चैनल को सब्सक्राइब करो, उसके बाद घंटी बजा देना ताकि अगली वीडियो आपसे